अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। जेकॾहिं हिन वक़्त ताईं अव्हां असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो त हींअर ई सब्सक्राइब करियो, लाइक करियो ऐं शेयर करियो। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 22 डिसंबर 2025 सूमर जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अव्हांजी ख़िदमत में हाज़ुर अव्हांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। 27वीं आइनी तरमीम कारपोरेट फार्मिंग सिंधु दरिया ते नवनि केनालनि, डेमनि ऐं सिंध जे वसीलनि ते धाड़नि ऐं धाड़ियल राज ख़िलाफ़ अवामी तहरीक तरफ़ां लाड़काणे में मार्च। सिंध जे हक़नि जी हासिलात लाइ जदोजहद जारी रखण जो ऐलान। खंबे गुम कयल सुहेल भट्टी जो वालिद लाॾाणो करे वियो, वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां ॾुख जो इज़हार। तहरीक इंसाफ़ जे सरबराह ऐं अॻूणे वज़ीर अज़म इमरान ख़ान पारां अदालती फ़ैसिलो इंतकाम करार, एहतजाज जो ऐलान। जीए सिंध क़ौमी पार्टी पारां खोरवाह में सिंधु दरिया ते कैनालनि जी अॾावत ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। जसकम जी इलेक्शन, सनान कुरैशी बिना मुक़ाबले चेयरमैन। मुख़्तलिफ़ उहिदनि ते आकाश मल्ला ऐं ॿियनि जी सरसी। ॻणप दौरान जहिड़ो नतीजा रोकिया विया, एहतजाज। जीए सिंध मुहाज़ जो अॼु हैदराबाद में तहफ़ुज़ सिंध मार्च। कंबर में STP जो मेरिट जी लताड़ ख़िलाफ़ एहतजाज, क़ौमी अवामी तहरीक जी हैदराबाद में बुख हड़ताल। अयाज़ मेलो सुर ऐं संगीत सां पुॼाणी ते पहुतो। जखमाबाद में बदअमनी, फ़ौरन हथां उस्ताद क़तल, सियासी समाजी धुरियुनि पारां उस्ताद जे क़तल जी मज़मत। हाण पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। 27वीं आइनी तरमीम कारपोरेट फार्मिंग मनसूबनि, सिंधु दरिया ते नवनि केनालनि, डेमनि, सिंध जे वसीलनि ते धाड़नि ऐं धाड़ियल राज ख़िलाफ़ अवामी तहरीक ऐं सिंधियाणी तहरीक तरफ़ां बाकराणी रोड खां रैली कढी लाड़काणे जे जनाह बाग चौक ते धरणो हंयो वियो। एहतजाजी मार्च जी अॻुवाणी अवामी तहरीक जे मरकज़ी सदर एडवोकेट वसंत थरी, सिंधियाणी तहरीक जी मरकज़ी सदर उमरा समो, नूर अहमद कातियार, साजिद हुसैन मैसर, ग़ुलाम मुस्तफ़ा चांडियो, एडवोकेट नवीद अब्बास कलहड़ो, ख़ालिक गंदरो, पिरह मलाह, सरमद साईंदाद ख़ास खेली, डॉक्टर मारवी सिंधु, सतार रिंद ऐं ॿिया करे रहिया हुआ। एहतजाजी मार्च में राहिल भुट्टो, महानूर मल्ला, सभानी डाहिरी, शमशाद ॿपड़, पारस भट्टी, रिहाना जतोई ऐं ॿिया पिणु शरीक थिया। उन मौक़े ते मार्च खे ख़िताब कंदे अवामी तहरीक जे मरकज़ी सदर एडवोकेट वसंत थरी चयो त पार्लियामेंट खे रबड़ स्टैम्प बणायो वियो आहे। मुल्क हलाइण जा फ़ैसिला वाशिंगटन मां थी रहिया आहिनि। अमेरिका सां ॻुझी डील करे सिंध ऐं बलूचिस्तान जा वसीला अमेरिका हवाले कया विया आहिनि। पार्लियामेंट बदिरां स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल वसीले मुल्क हलायो पियो वञे। 27वीं आइनी तरमीम वसीले क़ैद अज़म मोहम्मद अली जनाह जे पाकिस्तान जो क़त्ल कयो वियो आहे। अदालतूं मफ़लूज बणायूं वियूं आहिनि। मुल्क खे हिकु भेरो ॿीहर 1971 तरफ़ धिकियो पियो वञे। कारपोरेट फार्मिंग मनसूबनि वसीले मज़लूम क़ौमनि खे पंहिंजे वतन में बेवतन कयो वियो आहे। पीपल्स पार्टी कुर्सी ख़ातिर सिंध जो इंच विकिरो करे छॾियो आहे। PP सदारती कुर्सीअ सिंध जे ज़मीननि जो सौदो कयो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी खे वज़ीर अज़म बणाइण लाइ सिंध जा वसीला विकिरो कया पिया वञनि। हुन चयो त धाड़ियलनि ताईं नेटो जा हथियार कीअं था पहुचनि, उनजी शफ़ाफ़ अदालती जांच कराई वञे। धाड़ियलनि जी सरपरस्ती कंदड़ सरकारी सरदारनि खे गिरफ़्तार करे इबरतनाक सज़ा ॾिनी वञे। हुन जो वधीक चवणु हो त इम्कानी 28वीं तरमीम वसीले सिंध खे टुकड़ा करण जी साज़िश कई पई वञे। पैसा तव्हांजा, मिल्कियतूं तव्हांजूं, हिकिड़ी सियासी पार्टी टोटल खणी वञे थी, करप्शन करे थी। ऐं हिन इलाइक़े जो इहो तक जेका बिलावल ज़रदारी जो
ऐं या तक ॿिया हिकिड़ा दहशतगर्द हिकिड़ा क्रिमिनल्स माण्हू आहिनि उन्हनि जे हवाले लाड़काणो उन्हनि करे छॾियो आहे। असांजा माण्हू जेके परेशान हीअं सुरताल पैदा कई आहे, न रुगो इहो लाड़काणो, हीउ पूरो पट सखर हिते धाड़ियल आहिनि। धाड़ियलनि खे नेटो जा हथियार केरु थो ॾे? बॉर्डर ते वेठा केर आहिनि? नेटो जा हथियार ईंदा किथां? सरपरस्ती कंहिंजी? सरदारनि जी। हीउ इलाइक़ो जेको आहे उहो धाड़ियल कल्चर जे हवाले कयो आहे। हेठियों इलाइक़ो सखर, बदीन, थरपारकर इहा मंशियात फरोश आहिनि। मंशियात फरोश 2100 शराब गुटको, वो गुटको हले तो पीपल्स पार्टी जे MNS ऐं MPS जी आशीर्वाद सां। ही तालको फलाणे MPA जो ठीको आहे, ही तालको फलाणे MPA जो MNA जो ठीको आहे। पुलिस मुकमल तौर ते उन सां गॾु बणियल आहे, गॾु वेठी आहे। धंधो बंदि थो थिए, हुननि मंशियात फरोशनि खे घुराए चवनि था त इहो धंधो पंहिंजो शुरू कयो। अहिड़ी हिननि सूरताल पैदा कई आहे। छो त माण्हू नशे में हुजनि, छो त हिते जा इलाइक़े जा माण्हू चुरी न सघनि, छो त कराची में दहशतगर्दी हुजे, छो त तव्हांजे वसीलनि जी फुलुट करे सघनि। हिते जी रॉयल्टी जेका आहे उनजी तव्हां डिमांड न करे सघो, पॉलिटिकल एजिटेशन जेका उहा न थी सघनि। इन्हनि जे प्लानिंग कई आहे। हिते धाड़ियल कल्चर, हुते नशा। इहा पीपल्स पार्टी शुरू खां वठी जॾहिं असां जूं 3 नदियूं विकिरो कयूं वयूं, अयूब खान, रावी, सतलज, ब्यास जंहिंजो असांजो हिसो हुयो, उन्हनि विकिरो कयो त उन सां गॾु अयूब खान सां गॾु वज़ीर ख़ारजा केरु हो? वज़ीर ख़ारजा ज़ुल्फ़कार भुट्टो हुयो। 3 नदियूं विकिरो करे छॾियूं। उन खां पोइ असांजा सभु वसीला हिननि खे प्यारा नज़र अचनि था। सिंधियाणी तहरीक जी मरकज़ी सदर उमरा समो चयो त सिंधियाणियुनि सदाईं आमरियतनि खे ललकारियो आहे। हिन आइनी आमरियत ख़िलाफ़ बि भरपूर जदोजहद कई वेंदी। कल में 144 अंग्रेज़ सरकार तरफ़ां आवाम खे ग़ुलाम रखण लाइ आंदो वियो हो। जदोजहद खां सवाइ आजपो मुमकिन न आहे। हर हाल में जदोजहद जारी रखी वेंदी। क़ौमी अवामी तहरीक ऐं सिंधियाणी तहरीक ज़िले हैदराबाद पारां काल्ह 3 ॾींहं बि सिंध जी वहदत ख़िलाफ़ साज़िशनि, कुदरती वसीलनि जी फुलुट, कैनाल मनसूबनि, ज़मीननि ते कब्ज़े, 26 ऐं 27 आइनी तरमीम, मंशियात ऐं बदअमनी ख़िलाफ़ सिंधियाणी तहरीक जी मरकज़ी सदर ज़ीनत समो, नुसरत ख़ासकेली, एडवोकेट राहिल भुट्टो, बख्तावर चंड, नज़ीर बुलेदी, शौकत सिरेवाल, बाबू मेमण, माशूक चांडियो, इमदाद पहवर, रावल सियाल, ज़ाहिद बंबरो, ख़ादम समो, गुलज़ार कल्हड़ो, सनाउल्लाह, आज़ाद मीरवाही ऐं ॿिनि जी अॻुवाणी में पैदल मार्च करे नसीम नगर चौक, कासिमाबाद, हैदराबाद ते बुख हड़ताल कई वई। उन मौक़े ते औरत अॻुवाणनि वॾे अंग में शिरकत कई। सिंधियाणी तहरीक जी मरकज़ी सदर ज़ीनत समो ख़िताब कंदे चयो त पाणी ते धाड़े, कारपोरेट फार्मिंग, करप्शन, बदअमनी, लाक़ानूनियत, मेरिट जी लताड़, वसीलनि जी फुलूट ऐं ॿियनि सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ मुसलसिल अणथक ऐं डिघी जदोजहद जी ज़रूरत आहे। ज़ीनत समो चयो त मुल्क जी तरक़ी जे नाले में सिंध खे तबाह ऐं बर्बाद न कयो वञे। पीपल्स पार्टी सिंध जा वसीला, दरिया ऐं लखें एकड़ ज़मीन जो सौदो करे चोथों भेरो इक़्तिदार वरितो आहे। पीपल्स पार्टी सिंधु दरिया, कोयलो, गैस, साहिली पट्टी, ग्रीन पाकिस्तान जे नाले में सिंध जूं हज़ारें एकड़ ज़मीनूं, ॿेट, कारूंझर ऐं ॿिया वसीला विकिणी छॾिया आहिनि। पीपल्स पार्टीअ जे ग़लति ऐं सिंध दुश्मन पॉलिसियुनि जे करे सिंध अज़ाब मां गुज़री रही आहे। क़ौमी अवामी तहरीक ज़िले हैदराबाद जे सदर नज़ीर बुलेदी ख़िताब कंदे चयो त सिंध कुदरती वसीलनि सां मालामाल आहे। तेल, गैस, कोयले समेत ॿी मैदनियात आहे। ज़रायत, समुंड, जबल, दरिया ऐं बंदरगाह आहिनि। अहिड़नि वसीलनि वारा मुल्क ख़ुशहाल आहिनि, पर सिंध जो अवाम करप्ट माफ़िया जे करे अज़ाब वारी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। 18 सालनि खां सिंध ते हुक्मरानी कंदड़ पीपल्स पार्टी जा हुक्मरान ख़ुशहाल आहिनि। क़ौमी अवामी तहरीक जे मरकज़ी ख़ज़ानची शौकत सिरेवाल ख़िताब कंदे चयो त करप्ट हुक्मराननि सिंध खे वीरान हवेली बणाए छॾियो आहे। पीपल्स पार्टी पंहिंजे इक़्तिदार खे बचाइण लाइ सिंध जे इंच खे नीलाम करणु चाहे थी। असांखे अहिड़ी तरक़ी नथी घुरिजे जंहिंसां सिंधी माण्हुनि जे हक़ हाकिमियत खे ख़तमु कयो वञे। कारपोरेट फार्मिंग जे नाले में हर ज़िले अंदरि हज़ारें एकड़ ज़मीन
धारियुनि माण्हुनि खे ॾेई सिंधी माण्हुनि खे पंहिंजे वतन में अक़लियत में तब्दील करण जी कोशिशि कई पई वञे। सिंधियाणी तहरीक जी मरकज़ी जनरल सेक्रेटरी नुसरत ख़ासकली ख़िताब कंदे चयो त नवाज़ लीग ऐं पीपल्स पार्टी खे सिंधी ॾिठे नथा वणनि, सिंधियुनि मां सख़्तु बेज़ार आहिनि। हुननि जो वस पुॼे त सिंधी हुजनि ई न। नवाज़ लीग ऐं पीपल्स पार्टी सिंध खे वीरान कयो आहे। हुननि जो वधीक चवणु हो त सदाईं असां जदोजहद वसीले साज़िशनि खे नाकाम बणायो आहे, अॻिते बि साज़िशनि खे नाकाम कयो वेंदो। सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ अॼु जीए सिंध मुहाज़ पारां हैदराबाद में तहफ़ुज़ सिंध मार्च कयो वेंदो। जीए सिंध मुहाज़ जे चेयरमैन रियाज़ चांडियो जी सरबराही में एहतिजाजी मार्च कयो वेंदो। तहफ़ुज़ सिंध जे उनवान हेठि थींदड़ मार्च में शिरकत लाइ सियासी समाजी अॻुवाननि खे दावतूं पिणु ॾिनियूं वियूं आहिनि। जीए सिंध क़ौमी पार्टी पारां सिंधु दरिया मां केनाल कढण ऐं ॿियनि सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ खोरवाह में एहतिजाजी मार्च कयो वियो, जॾहिं त उनखां अॻु जीए सिंध क़ौमी पार्टी जे चेयरमैन नवाज़ खान ज़ौर, कादर बख़्श ज़ौर ऐं कामरेड यूसुफ कुंभार जीए सिंध क़ौमी पार्टीअ जे सिटी यूनिट जो बुनियादु रखियो। उन मौक़े ते पार्टी जो झंडो पिणु फड़कायो वियो, जॾहिं त ॿिए तरफ़ सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ रैली कढी वई, जंहिंखे ख़िताब कंदे जीए सिंध क़ौमी पार्टीअ जे चेयरमैन नवाज़ खान ज़ौर चयो त सिंधु दरिया ते डेम ठाहिणु, कारपोरेट फार्मिंग ऐं धारियुनि जी वालार कंहिं बि सूरत में क़बूल न कई वेंदी। हुननि वधीक चयो त हुकूमत मुल्क में 28 तरमीम ज़रिए अलॻि सूबा ठाहिण जूं साज़िशूं करे पई, जंहिंखे असीं रद्द करियूं था। सिंध सदियुनि खां क़ाइम ऐं दाइम आहे ऐं सदाईं रहंदी। हुन चयो त सिंध खे विरहाइण जी साज़िश कई पई वञे, जंहिंखे रुख जी दीवार बणिजी रोकींदासीं। जेके कुवतूं सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि थियूं कनि, उन्हनि खे यादि रखणु खपे त इहा प्रैक्टिस जेका आहे सा अॻे बि कामयाबु कान थी आहे। मिसाल तौर सोवियत यूनियन जे अंदरि कोशिश कई वई त नई सोवियत क़ौम पैदा करियूं, पर नई सोवियत क़ौम पैदा कान थी सघी, पर उनमें जेके ॿियूं क़ौमूं हुयूं सभु क़ौमूं आज़ादु थी वियूं। अहिड़े तरीक़े सां न पाकिस्तानी क़ौम ठही सघे थी, न वरी सिंध खे ई विरहाए सघे थो। जेकॾहिं अहिड़ी का बि साज़िश थींदी त यकीन रखो त पाकिस्तान न रहंदो। इन जे करे जो सिंधी मरणु पसंदि कंदा, पंहिंजे वतन खे मारणु पसंदि कंदा, उनजो विरहाङो क़बूल न कंदा। तहरीक इंसाफ़ जे बानी ऐं अॻूणे वज़ीर अज़म इमरान ख़ान अदालत पारां 17 साल क़ैद जी सज़ा ॿुधाइण वारे फ़ैसिले खे सियासी इंतकाम करार ॾींदे मुल्कगीर एहतिजाज जो ऐलान करे छॾियो आहे। अॻूणे वज़ीर अज़म ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे बानी इमरान ख़ान सख़्तु रद्दअमल ज़ाहिर कंदे फ़ैसिले खे मुकमिल तौर ते बेबुनियाद गैर आइनी ऐं सियासी इंतकाम करार ॾिनो आहे। इमरान ख़ान पंहिंजे बयान में चयो आहे त हीउ फ़ैसिलो बिना कंहिं सबूत जे ऐं बग़ैर दिफ़ा ॿुधण जे तकड़ में ॾिनो वियो आहे, जेको इंसाफ़ जे उसूलनि जी खुली भञकड़ी आहे। इमरान ख़ान पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त गुज़िरियल 3 सालनि खां मथे अहिड़ा फ़ैसिला मढ़िया पिया वञनि, जिन जो मक़सदु सिर्फ़ु मूंखे सियासत खां ॿाहिरि रखणु ऐं अवाम जे आवाज़ खे दॿाइणु आहे। हुन चयो त आउं हिन फ़ैसिले खे हरगिज़ क़बूल नथो कयां। पंहिंजी क़ानूनी टीम खे हिदायत कई अथमि त इस्लामाबाद हाई कोर्ट में अपील दाख़िल कई वञे। तोशाखाना केस जे फ़ैसिले खे मुकमिल तौर ते क़ानूनी तरीक़े सां चैलेंज कयो वेंदो। इमरान ख़ान मुल्कगीर एहतिजाज ऐं अवामी तहरीक जो ऐलान कंदे चयो त हाणे वक़्तु अची वियो आहे जो क़ौम पंहिंजे हक़नि लाइ उथी बीहे। हुन जो चवणु हो त हीअ जंग सिर्फ़ु मुंहिंजी ज़ात जी न आहे, पर पाकिस्तान जे आइन, क़ानून ऐं अवाम जे मुस्तक़बिल जी जंग आहे। हुन अवाम कारकुननि ऐं हामियुनि खे तयारु रहण जी अपील कई ऐं चयो त सॼी क़ौम खे रोडनि ते निकिरी पंहिंजे हक़नि लाइ आवाज़ु बुलंद करणो पवंदो। तहरीक इंसाफ़ जे बानी वधीक चयो त आउं न माफ़ी वठंदुसि न ई कंहिं दॿाउ आॾो झुकंदुसि। इमरान ख़ान जो चवणु हो त क़ैद ऐं सज़ा मूंखे हक़ ऐं सॼे रस्ते तां हटाए नथी सघे। हुन वाज़ह कयो त हर हाल में जदोजहद जारी रहंदी ऐं नाइंसाफ़ी ख़िलाफ़ साबित क़दम रहंदुसि। इमरान ख़ान जो वधीक चवणु हो त मूंखे ऐं बुशरा बीबी खे लगातार अकेलाई वारे क़ैद में रखियो वियो आहे। मुलाक़ातनि ते पाबंदी आहे।
किताबनि ऐं टीवी ताईं बि रसाई नथी ॾिनी वञे। हुन जेलनि में औरतुनि सां थींदड़ सुलूक ते बि ॻणती ज़ाहिर कई। इमरान ख़ान वधीक चयो त जदोजहद इबादत आहे ऐं हक़ीक़ी आज़ादी लाइ आउं शहादत ॾियण लाइ बि तयारु आहियां। जबरी तौरु खंभे गुम कयल क़ौमप्रस्त अॻवान सुहेल रज़ा भट्टी 10 साल गुज़रण बावजूदि बाज़ियाब थी नाहे सघियो। संदसि ओसीड़े में मुसलसिल एहतजाज कंदे कंदे संदसि वालिद चाचो अली नवाज़ भट्टी बि काल्ह लाॾाणो करे वियो। सुहेल रज़ा भट्टी खे 2015 में शहदादकोट डिग्री कॉलेज में खंभे गुम कयो वियो, जंहिंखे 10 साल गुज़रण बावजूदि ज़ाहिर नथो कयो वञे। सुहेल जे वालिद पंहिंजे पुट जे ओसीड़े में 10 साल गुज़ारिया। हुन एहतजाज बि कयो। पंहिंजे पुट जी जुदाई वारो सूर सीने में सांढे हुन काल्ह अखियूं बंदि करे छॾियूं। अली नवाज़ भट्टी जे लाॾाणे बावजूदि संदसि पुट खंभे गुम कयल क़ौमी कारकुन सुहेल रज़ा भट्टी खे आज़ादु नाहे कयो वियो। सियासी समाजी धुरियुनि पारां फौरी तौर ते सुहेल रज़ा भट्टी खे आज़ादु करण जो मुतालबो कयो वियो आहे, जॾहिं त वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां पिणु ॾुख जो इज़हार कयो वियो आहे। वर्ल्ड सिंधी कांग्रेस पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त रियासत खे माउ सॾणु ऐं कानून जी बलदस्ती जहिड़ा मुहावरा आम माण्हुनि लाइ रुॻो हिकु तल्ख़ मज़ाक़ बणिजी विया आहिनि। 10 साल अॻु 17 सेप्टेम्बर 2015 ते सुहेल रज़ा भट्टी खे रेंजर्स जी वर्दी में मलबूस एहलकारनि शहदादकोट जी डिग्री कॉलेज में खंभे गुम कयो हो। वर्ल्ड सिंधी कांग्रेस समेत केतिरनि ई इंसानी हक़नि जे तनज़ीमनि ऐं सियासी धुरियुनि संसद आज़ादी लाइ लातादाद एहतजाज कया, पर अञा ताईं संसद का बि ख़बर पइजी नाहे सघी। सुहेल रज़ा भट्टी जो खंभजण ऐं संसद वाल जो ॾुख में इंतज़ार में लाॾाणो वॾो अलमियो आहे, जंहिंमें रियासत बराबरि जी ज़िम्मेवार आहे। वर्ल्ड सिंधी कांग्रेस मरहूम जे वारसनि सां दिली हमदर्दी ऐं ताज़ियत जो इज़हार करे थी ऐं रियासत खां पुरज़ोर मुतालबो करे थी त सुहेल रज़ा भट्टी समेत सभिनी जबरी तौर खंभे गुम कयल माण्हुनि खे फौरी तौरु आज़ादु करे संसद माइटनि हवाले कयो वञे। ॿिए पासे वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां जीए सिंध मुहाज जे चेयरमैन रियाज़ अली चांडियो जी वालदा जे लाॾाणे ते पिणु ॾुख जो इज़हार कयो वियो आहे। 8 सालनि खां पोइ जसकम जी मरकज़ी इलेक्शन थी, जंहिंमें सनान ख़ान कुरैशी बिना मुक़ाबले चेयरमैन चूंडिजी वियो। चूंड तक़रीब सन शहर में मुनक़िद कई वई, जंहिंमें सनान ख़ान कुरैशी बिना मुक़ाबले कामयाबु करार ॾिनो वियो, जॾहिं त ख़ज़ानची जे उहिदे ते बि अज़ीज़ शेख बिना मुक़ाबले चूंडिजी आयो। ॿियनि सभिनी उहिदनि ते सख़्तु मुक़ाबला थिया। सीनियर वाइस चेयरमैन जे उहिदे लाइ आकाश मल्लाह ऐं अमजद मैसर आम्हूं साम्हूं हुआ। वाइस चेयरमैन लाइ इलाही बख़्श बकक, सरवर खुश्क ऐं रमज़ान कलवड़ में मुक़ाबिलो थियो। जनरल सेक्रेटरी जे उहिदे लाइ रमज़ान ख़ासख़ली ऐं मोमिन समो, जॾहिं त डिप्टी जनरल सेक्रेटरी लाइ रशीद ॾेथो ऐं सफ़दर तुनियो विच में सख़्तु मुक़ाबिलो रहियो। प्रेस सेक्रेटरी लाइ आज़ाद कुंबर ऐं दीदार शाम, जॾहिं त कल्चरल सेक्रेटरी लाइ समी बिलाली, रुस्तम शर ऐं मुख़्तियार सुमरो विच में मुक़ाबिलो थियो। सीनियर वाइस चेयरमैन जे उहिदे ते वोटनि जी ॻणप दौरान सुबुह जो नाश्ते खां पोइ ताईं आकाश मल्लाह खे लॻभॻि 70 वोटनि जी अक्सरियत हासिलु हुई। वोटनि जी ॻणप जारी हुई त उन दौरान कुमेल अबड़ो ॻणप वारे हंधि दाख़िल थी हंगामे वारी सूरतहाल पैदा कई। कुझु बैलेट पेपर फाड़िया विया। ज़रियनि जो चवणु आहे त उन बावजूदि बि आकाश मल्लाह खे 45 खां वधीक वोटनि जी बरतरी हासिलु हुई, जॾहिं त चूंडियल चेयरमैन सनान ख़ान कुरैशी नतीजा रोकराए छॾिया। ॿिए पासे आकाश मल्लाह, रमज़ान कलवड़, रमज़ान ख़ासख़ली, आज़ाद कुंबर ऐं ॿिनि उमेदवारनि एहतजाज कंदे चयो त संदन पैनल वाज़िर अक्सरियत सां इलेक्शन खटे चुको आहे, पर उन बावजूदि खेनि नतीजा ॾियण खां रोकियो पियो वञे। उमेदवारनि इल्ज़ाम हयो आहे त सनान ख़ान कुरैशी धुर बणिजी अमजद मैसर सां गॾिजी इलेक्शन में सरेआम धांधली कराई। फ़क़ीर रमज़ान कलवड़ मूजिबि जॾहिं असां खटे आयासीं त अॻुवाट रथियल प्लान तहत नतीजा रोकिया विया। राति जो साईं GMC जे दरिया वारे बंगले में कारकुननि मथां तशदुद कयो वियो, दड़का ॾिना विया ऐं दहशत पैदा कई वई। फ़क़ीर रमज़ान कलवड़ वधीक इल्ज़ाम लॻाईंदे चयो त सुबुह जो नतीजा ज़ाहिर थियण वक़्तु कुमेल अबड़ो प्लानिंग सां अंदरि दाख़िल थियो, पंहिंजे वेझे दोस्त पिस्टल ताणे धमकियूं ॾिनाई
ज़बरदस्ती बेल्ट पेपर हथ कया विया ऐं तोड़ फोड़ कई वई। फौरी तौर इलेक्शन जा नतीजा जारी कया वञनि। जेका जसकम जी इलेक्शन हुई 20 तारीख़ ते उनमें तारीख़ी धांधली करे जेके असां सभु असांजो पैनल हो आकाश मलाह खां वठी भाऊ रमज़ान ख़ासकेली ताईं अनवर चांजो ताईं फ़कीर रमज़ान ताईं उहा असांजो सॼो पैनल खटी आयो आहे। जॾहिं असीं खटे आया आहियूं त हिकिड़ो प्री प्लान जेको आहे हिकिड़ो पार्ट प्ले कयो वियो आहे साईं GM सैयद जे दरिया वारे बंगले ते जेका राति बि हिकिड़ी बदमाशी कई वई। कारकुन हिकिड़े खे दाब ऐं दड़का कया विया, ॾाढ ॾमर जो ॾहाकाओ फैलायो वियो त असां सभु कारकुन नेशनल कांग्रेस जा ख़ामोश रहियासीं। ऐं सुबुह जॾहिं नतीजा पधरा थियण वारा हुआ त उते जेको आहे कमी लबड़ो जेको हिकिड़ो वाठो आहे, मां सम्झां थो सैयद जो कारकुन नाहे, सिंध जो आशिक़ नाहे, जेको आहे उन जेको आहे प्लानिंग सां अंदरि घिड़ी जेको आहे पंहिंजे हिकिड़े वेझे दोस्त ते जेको आहे सो पिस्तौल ताणियो आहे ऐं तू मां करे जेको आहे उते बैलेट पेपर ॿिया जेके आहिनि सो उन में रखिया आहिनि। उन सां गॾु जेको आहे तोड़ फोड़ कई आहे ऐं उन खां बाद में जेको आहे सो हू ग़ाइब थी वियो आहे। त चेयरमैन सनान खान कुरैशी धुर बणिजी अमजद महसर सां जसकम सां तक़रीबकारी कई आहे ऐं वेही करे ग़लति नारेबाज़ी कराई आहे ऐं जेको रिज़ल्ट आहे उनखे रोकियूं वेठो आहे सुबुह खां वठी जेको आहे। ऐं असीं सॼी सिंध जा जेको आहे हड़ावड़ा ख़र्च करे लाया सजाया करे अॼु 2 ॾींहंनि खां वठी जेको आहे सो असां सिंध जे हिन सफ़र में आहियूं। अॼु हिन राहबर जी नगरी में मौजूदु आहियूं त उन जो अज़ालो इहो थियो आहे त हू जेको आहे उन बदमाशनि सां गॾु वेठो आहे ऐं उहे सैयद जे जेको आहे सो दरिया वारे बंगले ते पिस्तौल ताणिनि था कारकुननि ते। असां इन शइ जो नोटिस में आणणु चाहियूं था इहा ॻाल्हि साईं जलाल महमूद शाह खे, साईं ज़ैन शाह खे, साईं मुनीर हैदर शाह खे त ही जेके हथियार उभा कनि था जेको आहे सिंध जे आशिकनि ते उन्हनि खां तव्हां पुछाणो कयो त ही पुरअमन ही सिंध धरती जा आशिक, ही अदम तशद्दुद जा पैरोकार, ही बशीर खान जा कारकुन जेके आहिनि कहिड़े लाणे में सुबुह खां वठी हिन महिल ताईं बुखिया ॾुखिया जेको आहे हज़ारे लखे रुपया ख़र्च करे जेको आहे सो वेठा रहिया आहिनि ऐं सॼो असांजो पैनल खटे आयो आहे। नाइंसाफ़ी इहा थी आहे। असां हाणे एहतजाज था कयूं जेको आहे पूरी सिंध ॾिसे, पूरी सिंध ॿुधे, जिस्कम जो हर कारकुन ॿुधे ऐं इन शइ जो अज़ालो करे त ही जेको भोतार सिस्टम आहे जेको आहे पार्टी जे अंदरि जसकम में उन खे असां रद्द कयूं था। ॿिए तरफ़ जसकम अॻवान आज़ाद कुंभर जारी कयल बयान में चयो आहे त सनान खान कुरैशी बिना मुक़ाबले कामयाबु थियो। सीनियर वाइस चेयरमैन अमजद खान मैसर 156 वोट खंया, जॾहिं त सीनियर वाइस चेयरमैन तौरु आकाश मल्ला 223 वोट खणी कामयाबु थियो। वाइस चेयरमैन ते इलाही बख़्श बकक 89, सरवर खुश्क 108 ऐं फ़कीर रमज़ान कलवड़ 173 वोट खंया। फ़कीर रमज़ान कलवड़ कामयाबु थियो। जनरल सेक्रेटरी मोमिन समो 154, रमज़ान ख़ासकेली 223 वोट खंया। डिप्टी जनरल सेक्रेटरी जे उहिदे ते सफ़दर तुनियो 237 वोट खणी कामयाबु थियो, जॾहिं त रशीद ॾेथे 111 वोट खंया। जॉइंट सेक्रेटरी ते अली अनवर चांडियो कामयाबु थियो। मालियात सेक्रेटरी तौरु अज़ीज़ुर रहमान शेख बिना मुक़ाबले कामयाबु थियो। इंफॉर्मेशन सेक्रेटरी जे उहिदे ते आज़ाद कुंभर 219 वोट खणी कामयाबी माणी, जॾहिं त दीदार शाम 121 वोट खंया। कल्चर सेक्रेटरी तौरु मुख़्तियार सुमरो कामयाबु थियो। इंफॉर्मेशन सेक्रेटरी तौरु कामयाबु थींदड़ आज़ाद कुंभर पंहिंजे बयान में वधीक चयो आहे त इलेक्शन कमीशन टीम मुकमिल हिक धुर जी सपोर्ट में बीठी रही, शफ़ाफ़ इलेक्शन कराइण में नाकाम रही। इलेक्शन दौरान खैरपुर ज़िले जे सदर कुमेल अबड़ो ऐं यावर खान मैसर प्री प्लानिंग इलेक्शन कमीशन कमरे में भञ डाह करे बैलेट पेपर फाड़े इलेक्शनी अमल खे सबूताज़ कयो, जेका न रुॻो तनज़ीम जी आहिनि पर जमहूरी क़दरनि ऐं क़ौमी जदोजहद जे रूह ख़िलाफ़ आहे। जसकम अहिड़नि अमलनि जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे वाज़ह करे थी त तशदुद, धमकियुनि ऐं ज़बरदस्ती जो क़ौमी सियासत में को बि जवाज़ नाहे।
उन बावजूदि इलेक्शन अमल मुकमिल कयो वियो ऐं क़ौमी कारकुन जी अक्सरियत पंहिंजे वोट ज़रिए क़यादत जो फ़ैसिलो कयो, जेको जस्कम जी जमहूरी क़ुवत जो सबूत आहे। नवनि चूंडियल मरकज़ी उहिदेदारनि रहबर सिंध साईं GM सैद जी मज़ार ते हल्फ़ खणी सॼी सिंध में जस्कम खे मुनज़म ऐं मज़बूत ऐं मुतहरिक बणाइण, सिंध जे आजपे वारे फ़िक्र खे हर ॻोठ हर शहर ऐं वाहण वस्ती ताईं पहुचाइण जो वचन वरजायो। कड़ियो गहवर में क़ौमी अवामी तहरीक ज़िले बदीन जो अहम इजलास थी गुज़रियो। इजलास में सिंधी हारी तहरीक जे मरकज़ी ऑर्गेनाइज़र किरड़ रेबारी ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई, जॾहिं त मामा अब्दुल्ला चांडियो, आसिफ़ टालपुर, इमाम अली शाह, यूसुफ लाशारी, मोहन लाल, इस्माइल महरी, हुसैन महरी, सालार लाशारी, हाजी लाशारी, विक्यो लाशारी ऐं ॿिया शरीक थिया। इजलास में फ़ैसिलो कयो वियो त कड़ियो गहवर शहर में मरकज़ी हारी कॉन्फ्रेंस में शहीद फाज़िल राहू जी यादि में जलसो आम 11 जनवरी ते कयो वेंदो, जंहिंखे अयाज़ लतीफ़ पलीजो ख़िताब कंदो। शहदाद कोट में सिंध तरक़ी पसंद पार्टी पारां नौकरियुनि में अक़रबा परवरी ऐं पंहिंजा नवाज़ पॉलिसी ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। एहतजाज जी अॻवानी कामरेड हयात तुनियो, इमदाद सुमरो, रशीद मक़सी, दाद मोहम्मद खंड, मोहम्मद अली मंगरियो, न्याज़ चांडियो, फारूक चावड़ो, सजाद तुनियो, अहमद अली अब्बासी ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त डिप्टी कमिश्नर सॼे ज़िले अंदरि करप्शन आम करे छॾी आहे। 1 खां 4 ग्रेड जे नौकरियुनि में बदउनवानी कई पई वञे, पंहिंजनि मिटनि माइटनि खे नवाज़ियो पियो वञे। हुननि चयो त ज़रई भाण ऐं हारी कार्ड में बि DC अमले सां मिली भगत करे किरोड़े रुपयनि जी करप्शन कई आहे। हुननि मुतालबो कयो त करप्शन जी जांच कराई वञे। जामशोरे शहर में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ शहरी एक्शन कमेटी जे सॾ ते शहरियुनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतजाजी मुज़ाहिरे जी अॻवानी राबरीनो अबड़ो, दरबान आलमाणी, ज़मीर तीवणो, हाफ़िज़ बख्शल लगारी, हाफ़िज़ अलहंदो तीवणो, प्रोफेसर ज़ुल्फ़कार कोलाची, सागर आलमाणी ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त हीउ शहर इल्म जे रोशनियुनि वारो शहर आहे। हिते वॾा तालीमी इदारा आहिनि, जिते शागिर्द आहिनि, उस्ताद आहिनि, मुलाज़िम आहिनि, कारोबारी माण्हू रहनि था। उते बदअमनी वधियल आहे। फुरूं ऐं धाड़ा रोज़ जो मामूल बणिजी विया आहिनि। जेको मज़ाहिमत करे थो उनखे गोलियुनि जो खाज बणायो वञे थो। हुननि मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते बदअमनी ते ज़ाब्तो आंदो वञे। सिंधियन नेशनल कांग्रेस कराची डिवीज़न जो अहम इजलास सिंध राणी हाउस कराची में थी गुज़रियो, जंहिंजी सदारत सिंधियन नेशनल कांग्रेस जे मरकज़ी चीफ ऑर्गेनाइज़र एडवोकेट मोहबा आज़ाद कई। इजलास में कराची डिवीज़न जे मुख़्तलिफ़ ज़िलनि पारां पंहिंजूं कारकर्दगी रिपोर्टूं पेश कयूं वियूं, जिन ते मरकज़ ऐं डिवीज़न क़यादत तरफ़ां एतमाद जो इज़हार कयो वियो। ज़िले अंदरि पेश ईंदड़ तनज़ीमी मसइलनि, नई मेंबर साज़ी ऐं मुस्तक़बिल जी हिकमत अमली बाबति तफ़सीली गौर वीचार कयो वियो। इजलास में ज़िलनि खे पाबंद कयो वियो त हूअ जल्द खां जल्द पंहिंजा जनरल काउंसिल इजलास कोठाइनि। इजलास दौरान इहो पिणु फ़ैसिलो कयो वियो त जदीद क़ौम परस्ती जे बानी ऐं एशिया जे अज़ीम मुफ़कर रहबर साईं GM सैद जी सालगिरह जे मौक़े ते कराची डिवीज़न तरफ़ां भरपूर ऐं मुनज़म शिरकत यकीनी बणाई वेंदी। उन सां गॾु मज़दूर ऐं हारी फ्रंट जी जोड़ जक लाइ बि हिकु जामिह प्लान तयारु कयो वियो। हैदराबाद में थियल 11हों अयाज़ मेलो सुर ऐं संगीत सां पुॼाणी ते पहुतो। काल मुख़्तलिफ़ सेशन थी गुज़रिया। अयाज़ मेले में मुतालबो कयो वियो त पीर हसामुद्दीन राशिदी जे लिखड़ियुनि, कम ऐं ख़तनि लाइ क़ाइमु कयल रिसर्च लाइब्रेरी खे हुकूमती सतह ते महफ़ूज़ कयो वञे। अयाज़ मेले में ख़ुदकशीअ जे रुझान ऐं नौजवाननि जे उनवान हेठि थियल सेशन में नामियारे साइकाट्रिस्ट डॉक्टर इनायत मक़सी चयो त हर कलाक अंदरि सॼी दुनिया में 43 माण्हू ख़ुदकशी कनि था। ख़ुदकशी इंसानी वजूद जो लाज़मी हिसो आहे। इंसान अंदरि जीअं जीअण जी तड़प मौजूदु आहे, अहिड़ी तरह मरण जी तड़प बि मौजूदु आहे। जेको इंसान जीअण जी तड़प खां बेज़ार थी वञे थो, उनखे सम्झ नथो अचे त छा करे, तंहिं करे उन अंदरि ख़ुदकशी जो रुझान पैदा थिए थो। असांजे मुआशिरे नौजवान खे निपाइण ऐं संभालण जो कमु बंदि करे छॾियो आहे। हीअ रियासत हाणे नौजवाननि खे घुटे मारणु चाहे थी।
क़ौमी सुञाणप जी नए सिर तामीर जे उनवान हेठि वेहक पिणु थी, जंहिंजो मॉडरेटर शाहज़मा भंगर हो। उन मौक़े ते जसाफ़ जे पहिरें मरकज़ी सदर इक़बाल तरीन चयो त सिंध जो माण्हू जागीरदाराणे निज़ाम जो हिसो आहे। विरहाङे खां अॻु बि मीर पीर सरदार वॾेरा हुआ जिन वटि हारी नारी ग़ुलाम बणियल हुआ, जॾहिं त शहरनि में आमिल हुआ जिन वटि सनतूं ऐं वॾा वॾा कारोबार हुआ, जिन शिकारपुर ऐं हैदराबाद खे पेरिस जहिड़ो शहर बणायो, जेके विरहाङे बाद हिंदुस्तान हलिया विया ऐं उतां खां हिते असांजा मुस्लमान ॿाहिरि आया। असांजे शहरनि जो हाल तबाह कयो वियो। सिंधी मुस्लमाननि खे इहो ख़्वाबु ॾेखारियो वियो हो त जॾहिं सिंध जा सिंधी हिंदू हितां हलिया वेंदा त हिते उन्हनि लाइ माखी जूं नदियूं वहंदियूं ऐं उन्हनि जा कारोबार उन्हनि खे मिलंदा, पर सभु कुझु उन जे उबतड़ थियो। हिंदुस्तान खां आयल माण्हुनि खे सिंधी हिंदुनि जूं मिल्कियतूं, कारोबार ऐं शहर ॾिना विया। सिंधी ऐं उर्दू ॻाल्हाईंदड़ हिकु ई आहिनि, पर असांजे भाइरनि खे इहो सोचणो पवंदो त असांजे लाइ सिंध जी वहदत अहम आहे ऐं कराची सिंध आहे। सिंध दोस्त धुरियनि ऐं तरक़ी पसंदि माण्हुनि खे घुरिजे त उहे सिंध जे लाइ पंहिंजो किरदारु अदा कनि। जैकमाबाद में बदअमनी ते ज़ाब्तो अची नाहे सघियो। जैकमाबाद भरिसां कादरपुर लाड़े वटि फुर दौरान मज़ाहिमत उस्ताद इलाही बख़्श मुग़ैरी क़तल थी वियो, जॾहिं त हिकु फोरो पिणु मारिजी वियो। इतरा ते पुलिस पहुची ॿिन्ही जा लाश खणाए इस्पताल मुंतक़िल कयो। जॾहिं त अलाउद्दीन मुग़ैरी जो चवणु आहे त शहर में बदअमनी चोट चढ़ियल आहे। मुंहिंजे भेणवीअ खे क़तलु कयो वियो। ॿियो शख़्स केरु आहे, कीअं क़तलु थियो, ख़बर नाहे। फरीदाबाद में 7 महीननि खां मुबैना तौरु अगवा ॼाणायल नारी जा वारस सरदारनि ऐं पुलिस मां मायूस एहतजाज। ॻोठ सदर पहवर मां लापता 22 वरहनि जी दादली जे वारसनि पाक किताब खणी एहतजाज कयो। फोटे पहवर दाहींदे चयो त सरदार ख़ान चांडियो, ख़ान मुहम्मद चांडियो ऐं ॿियनि वटि पाक किताब खणी वियासीं, पर कंहिं बि का मदद न कई। पट गुल मोहम्मद थाणे ते केस दाख़िल हुजण बावजूदि पुलिस कख भञी बीणो बि नाहे कयो। राबेक चांडियो 2 लख घुरिया, लख रुपया ॾियण बावजूदि न्याणी नाहे मिली। हुन मुतालबो कयो त फौरी तौर ते असां सां इंसाफ़ कयो वञे। नवाबशाह पुलिस माज़ूर पोरे जा 2 पुट मुबैना तौरु खंबे गुम करे छॾिया। वारसनि पारां सख़्तु एहतजाज कयो वियो। मरियम रोड वासियुनि ख़ुदाबख़्श काज़ी ऐं उस्मा जी अॻुवाणी में बी सेक्शन पुलिस ख़िलाफ़ एहतजाज कयो। उन मौक़े ते दाहींदे ख़ुदाबख़्श चयो त पुलिस हफ़्तो अॻु पुटु आसिफ़ ऐं हाणे अलीजान खे गिरफ़्तार करे गुम करे छॾियो आहे। मां हथनि ऐं जंघनि खां माज़ूर 2 पुट डेकोरेशन जे दुकान ते कमु कंदा आहिनि। को केस दाख़िल आहे त ॿिन्ही खे अदालत में पेश कयो वञे, ॿी सूरत में आज़ादु करे इंसाफ़ ॾियारियो वञे। राज़ी तेरे भरिसां 2 कोचनि जे मुसाफ़िरनि खे यरगमाल बणाए लखें रुपया फुरिया विया। ख़ैरपुर लाड़काणे रोड ते कराची खां पंजाब वेंदड़ 2 कोचनि खे हथियारबंदनि यरगमाल बणायो। हथियारबंद 8 लख खां वधीक रक़म, 3 खां वधीक मोबाइल फ़ोन, सोना ज़ेवर ऐं ॿियो सामान फुर करे खणी विया। मसू बुरगड़ी में शागिर्दनि ऐं शागिर्दाणियुनि पारां उस्ताद जी खोट ख़िलाफ़ एहतजाजी रैली कढी वई। ॻोठ परेल हाजाणे जे प्राइमरी स्कूल में पढ़ंदड़ शागिर्दनि ऐं शागिर्दाणियुनि एहतजाज कयो। उन मौक़े ते एहतजाजी अॻुवाणी कंदड़नि जो चवणु हो त फौरी तौर ते स्कूल में उस्ताद मुक़ररु कया वञनि। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैर। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन